हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं अमता प्रसाद जी की कथा। हाँ, चंचला माता साधु पाछू म चल दिस, तुमरू नाम के गंधर्व। हमन नी बाँचन तइसे लागथे बबा, कथे बेटी फिकर मत कर, शिव जी के चेला हूँ। अउ शिव जी आशीर्वाद दे त फोकट थोरे वो, ये जतका तंत्र मंत्र हे तब तो शंकर जी के। ते चुपे रह, वो कहीं नी करे। हमन ला कही थी बबा, ई डहर आथे, कथे चुप रह। हाँ, खबरदार, वहीं रुक जा। तो वो काला रुकही दादा, तागा। से कही डांटा था। तब तो गुरुजी कमंडल में पानी धरिस अउ मंतर पढ़े शुरू करे लग गे गा। धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सुरुज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, ये पिचास बंधा जाए, बैठ ही गा, छी चीज गा। कहाँ के वो आगे बढ़थे दादा, उही कर बैठ गे वो पिचास। बेटी, अब ये कुछ नहीं कर सके, ये बंधन में पड़ गे। त कइसे करबो कथा सुनाए बर? अब काली बिहनिया सुनाबो, आधा रात के थोरे कथा होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले आराम कर कहत हे, कर नींद नी परे। त आघू म बइठे बबा, अब सुतबो तहन रपेट दिही का ठिकाना हे। अउ मंत्र के पावर ला का जाने, मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। मंत्र म बंधा के गुरुजी सुत गे। अब वो पिचास बंधा हे, बइठे हे, अउ चंचुला काबर नींद परथे दादा? महात्मा सुतिस ते नाक गरजे लग गे महात्मा के। तग, घटारा भरा, घटारा भरा रहे, का नींद नी परे। चंचुला माता के अपन नाक बाजथे, छोकरा मन। त डोकरा मन के अउ काबर ओकर नाक ह घोला जा रथे। त घटारा भरार गारी देथे माता मन, अइसे नी सुतस। घटर घटर करत हस। कमाए धमाए बे दई, एकर घटारा फरारा मारत रहे। कई झन कथे का नाक में पोनील गोंज तो रे कथिया। त पोनील गोंजबे त कति सांस लिही वो। मर हर जही ते हे। कइसे? अउ जवनहा मन के अटकथे, अइसे करथे जवनहा मन के, काबर ओकर में कार्बन आ जाथे गा। कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाज। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के, पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे। सिनीपीटी, सिनीपीटी कथे तागा, दाई मन के हे। दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फुली, एमे नथली, हाथे महू त कति ल हवा जाही। छेकानी जाथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नहीं हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, कैसा तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। कैसा तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया जी। आएगा बनाने वाला, हाँ जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। हाँ जी बनाने वाला, बनाने वाला, कैसा तन को बनाया जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तन ला अनमोल बनाए हे भगवान का। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शरीर पांच तत्व से बने हे। अब एला, है नी, एको तत्व निकल गे नहीं त जीव के, हाँ, कल्याण नहीं हे दादा। पांचों तत्व देवता हे ओमन, अउ देवता हमेशा तोर साथ में हे। अउ वहू म कुकर्म करबे तब कहाँ भवसागर में पार होबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पिचास बइठे हे, महात्मा सुते हे, है नी, अउ चंचुला वो बाबा ल देखे, अउ ओकर घर वाला ल देखे। ये कहाँ सुतथे दादा, रात भर टकटकी लग गे। तागा, जागे लग गे, रात भर नींद नी परिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया स्नान ध्यान करिस, अउ बइठिस तब कहे लगे, बेटी, जा ओकर तीर में बइठबे। कथे, मैं नी जांव बबा। कहींच नी करे बेटी, वो देखही भर। हाँ, वो देखथे तीर ह डर लागथे बबा। कहीं नी करे बेटी, ओकर ध्यान मोर डहर हे। चल बइठ, तोर पति के उद्धार चाहत हस ना? कथे, हव। बइठार दीस, गांठ जोड़ दीस, अउ पूजा शुरू करवा दीस गा। गजाननं भूतगणादिसेवितं, कपितजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। पू, ठिनिन, ठिनिन, बजाए लग। ता ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधश्च, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। पू, ठिनिन, ठिनिन, तागा। त स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। अब फोकट थोरे देवता आहे ते, कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथन? बरा, सोहारी, कपड़ा लत्ता, खीर पूड़ी सब। अब ओतका बड़ देवता आहे त लक्ष्मी समर्पण कर दे। वो पीला चावल छींतत हस तहू लक्ष्मी हे, हे नहीं? अउ मौली धागा वस्त्र के रूप में चढ़ात हस तहू लक्ष्मी हे, अउ द्रव्य पैसा चढ़ात हस तहू नहीं, 1 रुपया चढ़ात हस, वहू लक्ष्मी। मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। अउ सबो तोरेच महाराज, लेकिन लक्ष्मी समर्पण करत हस, तो लक्ष्मी प्रसन्न हो जाथे। बेटा, भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रहे। ये दान के महत्व हे। तब आदमी दान करत हे भाई, फालतू में दान नहीं करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव पुराण कथा श्रवण करवाए लग गे गा, त गा, हे नी? हाँ, शिव जी के कथा सुनात हे, बिंदु, हाँ, ब्राह्मण रहा, पिचास सुनिन ते ध्यान एकाग्र हो गे ओकर। कथा श्रवण करिस त, वो तो बंधा हे, कहाँ जे? अब मन ल लगा दिस कथा म, देख, भूत परेत पिचास के मन ह लग जाथे कथा म। अउ जे लग गे, लगा दिस ना, त समझ जाओ ओकर भव सागर से बेड़ा पार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे रे भाई, मन ल लगा दिस कथा में, पिचास योनि से मुक्ति मिल गे। अब मुक्ति मिलिस त शिव गण मनई न लेकिन ओला कहाँ चल दिस? शंकर जी दास बन गे, ओकर गण बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिचास योनि में रहिस ते शिव पुराण कथा सुनिस हे, तेकर महत्व ल देखो, वो शिव गण बनिस। हाँ, अउ ओकर पत्नी चंचुला माता पार्वती के सेविका बनिस। त तो शिव पुराण श्रवण करथे, ओमन कैलाश के अधिकारी होथे। त गा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे तो कैलाश के अधिकारी हो गे, जो मन क्रम वचन से शिव जी के आराधना करत हे अउ कथा श्रवण करत हे ना, तो समझ जाओ वो शिव जी के, हाँ, सेवक बनही, माता पार्वती के सेविका बनही। ये नानू सौभाग्य हे गा हमर, जे कथा बोले का अवसर अउ सुने का अवसर मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो समय बीतत हे, तो ब्रह्मा ल बना दे हे भगवान ह का, हे नी, जन्मदाता। ये सृजन करने वाला कोन हे? ब्रह्मा। तो ब्रह्मा सृष्टि के रचना करे ल धरिस ना, हाँ, तो सबले पहिली कोन ल बनाइस? 10 पुत्र। अउ 10 पुत्र में एक पुत्र के नाम हे नारद। प्रेम से बोल नारद भगवान की जय। अउ नारद ल कहे लगे, बेटा, सृष्टि के उत्पत्ति करना हे, हे नी, मानव जाति बढ़ाना हे, त एक काम कर, ते बर बिहाव कर, अउ बर बिहाव कर ले अउ दुनिया के संचार ल आगे बढ़ा। नारद कथे, मैं बर बिहाव नहीं करों गा। त कइसे? मोला ज्ञान अउ वैराग्य से बनाए हस पिताश्री, त मैं भगवान के भजन कीर्तन करहूं किहिस, धरिस तमोरा करताल धरिस अउ साधु बन गे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त दक्ष प्रजापति ल बनाइस कोन हा? ब्रह्मा। अउ दक्ष प्रजापति ल बनाइस हे, त प्रसूति सन में ओकर बिहाव कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? प्रसूति सन। अब प्रसूति सन में विवाह होइस तब कहे लगे, जा, हे नी, मानव जाति ल बढ़ाव, सृष्टि के उत्पत्ति करव। अइसे किहिस त पिताजी, बाल बच्चा आए बर तो 10 महीना लागथे गा। अब वो तो 1 साल में एक झन लइका, त कहाँ जादा बढ़ही? त एक काम कर, मोला 10,000 लइका दे दे नौजवान, जेकर मैं शादी करहूं अउ नाती नातरा आही अउ वो जल्दी बाढ़ही। कथे तथास्तु किहिस ब्रह्मा, हाथ अइसे करिस गा, एक दो त्री, 50 दो मरी, अइसे देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखय। अउ लट्टू बरत हे, थोरे दिखही वो, अंधियार में एको कनी बरतिस, गुगुर बागर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त 10,000 लइका दे दिस, जवान लइका, त एला बइठे ल कह, ए का गुल्फी चुचरत तेला। बइठ, वो बर चोटी नहीं तो। तेह चुचरबे, हमन लार चुचवाबे। हमन ला लालच बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने काली चुचरही ते मन ओ डहर ले आहू, तरिया पार ले। वो देख ना, वो हमर जीव कइसे लागत हे? गलगल ले मुंह में डारत हे अउ झिंकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पार मुंह करके खा ले त देखबे एती ला। एती मोर गाना गुप्ता बिगड़ जाय। अब गाथा सरी लार बोहई काला गाबे गा। गड़बड़ नहीं हो जाय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा। तो दक्ष प्रजापति हे नी, 10,000 लइका दिस अउ 10,000 लइका नौजवान दिस ना, ते मन मानसरोवर में नहाय ल गे हे। कहाँ? कैलाश के मानसरोवर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्नान करे ल गे हे गंगा जी। ता गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगदानंद ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगदानंद ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10,000 लइका मन नहात रहय अउ नहात रहय, उ डहर ले नारद जी पहुंचे लगे ददा, हे नी? हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे रामा। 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 हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नारद जी अइस तेला देखिन गा वो लइका मन, तो प्रणाम करे लगे, प्रणाम ताऊ जी। कथे, "आओ, आओ, कइसे आए हो रे?" कथे, "नहाय बर आए हन गा, हव, इहाँ नहा के जहू, तहन तुँहर बर बिहाव करही, तहन फेर लबली में घुराए रहू।" गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। अरे मोला देखव बेटा हो, हे नी, भगवान के नाम गाना हे, हे नी, भवसागर से पार जाना हे। ये मानव तन मिले ते केवल भगवान के भजन करे बर। अइसे अइसे उपदेश दे दिस ददा, वो 10,000 लइका रहिस ते उ डहर ले साधु बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहाय ल गे रहिस ते डहर ले डोंगरी डहर चघ गे ओमा। दक्ष प्रजापति देखत हे, अबा कही, तबा कही, काला ही, बाबा बन गे ते अही। 10,000 लइका साधु बना दिस ओहा। हाँ, कइसे नइ आत बा? वो तो बाबा बन गे गा। कोन बनाइस कथे? नारद हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे नारद के नाम ली ते घुसिया गे रे, अपन साधु बनिस ते बनिस, मोर 10,000 लइका साधु बना दिस। कइसे? फेर ब्रह्मा कर पहुंच गे, 1000 लइका अउ दे महाराज के। कइसे हो गे रे? तोला 10,000 दे रहे हंव, वाह, ओला साधु बना दिस गा। कोन? नारद हा। अरे, कइसे? ये मानव जाति बढ़ाना हे कहात हो, त ये तो वहाँ 10,000 लइका ला साधु बना दिस, अब कइसे? 1000 अउ दे महाराज की, तो 1000 लइका अउ दिस। हाँ, यहू मन नहाय ल गिन मानसरोवर, एला अउ ताकत रहे नारद। हाँ, नारद जी देखिन तो पाँव परिन, प्रणाम ताऊ जी। कथे, "खुश रहो।" हाँ, कहाँ आए हो? कथे, "नहाय बर।" तुँहर 10,000 भाई मन सब साधु बन गे, अउ तुमन जाके गृह कारज में फंसे रहू। हे नी, राम भजन के कारण अउ केवल मनुज शरीर, या तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। अरे राम भजन करे बर ही तन ह मिले हे बेटा। अइसे कहि उपदेश दिस नी, वो 1000 लइका मन रहिन, तहू मन साधु बन गे। 11,000 लइका साधु बनाइस नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन साधु बनिस ते बनिस, 11,000 लइका साधु बना दिस। दक्ष प्रजापति घुसिया गे, अरे अपन साधु बनिस ते बनिस, मोर लइका मन ल भटका दिस। जा, मेरा श्राप हे, एक क्षण से ज्यादा देर तक रुकबे त तोर मस्तक फट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक क्षण